9 मई की सारी कौम मजम्मत करती है जो जलाओ घराव हुआ है। खुदा के वास्ते इंडिपेंडेंट इंक्वायरी करे। ये वन साइडेड टीवियों के ऊपर कंट्रोल्ड मीडिया, खुदा का वास्ते इस मुल्क को बचाएं। ये चोरों के पास क्या रोड मैप होगा? 30 साल से तो चोरी कर रहे हैं। उमर चीमा, उसको सिर्फ वो जेल में रखा हुआ है कि जी बस तो वो कुर्सी पे बैठ के कह दो टीवी के सामने कि जी मैं पीटीआई छोड़ रहा हूं और मैं फौज से प्यार करता हूं और 9 मई की मजम्मत करता हूं। अच्छा, पीटीआई छोड़ जो सारे गुने माफ, आपके दहशतगर्दी के केसेस भी माफ, सब कुछ माफ। सिर्फ आपने कह रहे हैं कि हम तहरीक इंसाफ छोड़ रहे हैं। 140 मुल्कों में पाकिस्तान का इंसाफ के इंडेक्स में हम 129 थे। अब तो हमारा नंबर ही कोई नहीं पता। अब तो हम बनाना रिपब्लिक्स में नीचे शामिल हो गए हैं। मेरे मुल्क के 80,000 लोग उसके अंदर शहीद हुए थे। हमारी जंग नहीं थी। तो मैं जब उनकी तनकीद करता कि उनकी जंग में नहीं डाल, वो समझते हैं कि ये एक आदमी अपने मुल्क की बात कर रहा है। मैंने जब उनको कहा अफगानिस्तान के अंदर कोई मिलिट्री सोल्यूशन नहीं है, तो उनके सेनेटर लिंडजी ग्राहम, यहां तकड़ा सेनेटर रिपब्लिकन का, उसने पाकिस्तान आके बयान दिया कि इमरान खान ठीक कह रहा था, कि वो इस चीज की रिस्पेक्ट करते हैं। ये जो जाके जनाब फॉरेन मिनिस्टर बिलावल भुट्टो हर दूसरे दिन पहुंच के अच्छी अंग्रेजी बोलता है, इससे वो मुतासिर नहीं होते। आज आइसोलेशन है पाकिस्तान की, इसको आइसोलेशन कहते हैं कि वो मुल्क जिन्होंने रूस से तेल नहीं खरीदा, हमने डील कर ली थी उनसे, ये आगे बात तो बढ़ाते। इनको तो मौका मिल रहा था। हिंदुस्तान जब सस्ता तेल 40% कम कीमत पर तेल मंगवा रहा था, तो इन्होंने क्यों नहीं आगे बात बढ़ाई? क्योंकि ये गुलाम है और गुलामों की कोई इज्जत नहीं करता दुनिया में। और आज जो फॉरेन पॉलिसी हमारी जिधर खड़ी है, ये अब आपके सामने देख ले कि हम किधर हैं। अल्लाह का हुक्म है। तो जो पाकिस्तान में हालात हैं, पहले ही हमारा नंबर, ये जो क्रैकडाउन से पहले 140 मुल्कों में पाकिस्तान का इंसाफ के इंडेक्स में हम 129 थे। जब से ये क्रैकडाउन हुआ है, अब तो हमारा नंबर ही कोई नहीं पता। अब तो हम बनाना रिपब्लिक्स में नीचे शामिल हो गए हैं। और तो छोड़े, वो इन्वेस्टमेंट क्या लेके आएगा? उनका रिश्तेदार बाहर बैठा हुआ ओवरसीज पाकिस्तानी कोई ट्वीट करता है, तनकीद करता है ये जो हो रहा है पाकिस्तान में, तो जो ट्वीट करता है उसके रिश्तेदारों को पकड़ लेते हैं यहाँ। यानी ये किस कानून के तहत? चीजें लूट ली, जो चीज पड़ी है वो जो उठाई नहीं वो तोड़ दी। अच्छा, वहां मुलाजिम मिले, उनको उठा के ले गए। कोई बच्चे मिले, हमारा जो प्रेसिडेंट चकवाल का, उनको 15 साल के बेटे को उठा के ले गए। वो यासिर गिलानी, हमारा एक टिकट होल्डर, वो छुपा हुआ था। उसकी बीवी अपने माँ बाप के घर थी। उसके माँ बाप के घर जाके बीवी, 4 बच्चे हैं उसके, छोटा बच्चा 1.5 साल का, उसको उठा के ले गए। उमर चीमा, उसको सिर्फ वो जेल में रखा हुआ है कि जी बस तो वो कुर्सी पे बैठ के कह दो टीवी के सामने कि जी मैं पीटीआई छोड़ रहा हूं और मैं फौज से प्यार करता हूं और 9 मई की मजम्मत करता हूं। मैं बार बार कह रहा हूं, 9 मई की सारी कौम मजम्मत करती है जो जलाओ घराव हुआ है। उसके ऊपर कोई इंडिपेंडेंट इन्वेस्टिगेशन तो बिठा दे, ताकि पता तो चले। मैं साबित करूंगा, मैं ये दावा कहता हूं, मैं साबित करूंगा कि लोग छोड़े हुए थे अंदर जिन्होंने ये जलाओ घराव किया है। मैं साबित करूंगा। ये हमारे पास अब प्रूफ आ चुका है। अदालत के अंदर मैं अपनी अदलिया से कह रहा हूं, हमने लाहौर हाई कोर्ट में भी ये किया हुआ है, वो डिसमिस हो गई है। सुप्रीम कोर्ट में रिट पड़ी हुई है। खुदा के वास्ते इंडिपेंडेंट इंक्वायरी करे। ये वन साइडेड टीवियों के ऊपर कंट्रोल्ड मीडिया, उसके ऊपर चल रहा है जी, ये देखे जी इन्होंने क्या कर दिया, मुल्क के गद्दार है जी, खुदा का वास्ते इस मुल्क को बचाएं। ये जो लोग 10,000 लोग जेलों में डाले हुए हैं, ये पॉलिटिकल वर्कर्स हैं और इनसे जो हो रहा है जेलों के अंदर, ये सारी दुनिया देख रही है। जिस वक्त हम इस मुल्क में रूल ऑफ लॉ ले आए, हम इस मुल्क में एतमाद ले आए अपने इंसाफ के निजाम पे, उनको ये एतमाद हो गया कि मेरी इन्वेस्टमेंट बच जाएगी। मैं अगर सारी जिंदगी की अपनी सरमायाकारी, जो पैसा जमा किया हुआ वो यहाँ पाकिस्तान में सरमायाकारी करूं, तो यहाँ का निजाम ऐसा है जैसे मगरब में है, वो मुझे तहफ़्फ़ुज़ मिलेगा। कमजोर को ये फीलिंग हो जाए कि ताकतवर से उसे तहफ़्फ़ुज़ मिलेगा। ये नहीं होगा पाकिस्तान में, जो ताकतवर जो मर्जी चाहे करे और कमजोर बेचारा बेहद चक्रे खाता फिरे कचहरियों की और थानों की। वो कोई पैसा नहीं आने लगा यहाँ इस मुल्क में। और आएगा ही मुल्क तब, ये बचेगा ही तब, जिधर आज पहुंच गया है, जब हमारा सबसे पहले बैरून मुल्क पाकिस्तानी इन्वेस्ट करेगा, सरमायाकारी करेगा, फिर बाकी दुनिया आएगी। लेकिन ये जो निजाम है, ये तो मजीद और हमें
ادھر لے کے جا رہا ہے کہ جدھر نریندر مودی کہہ رہا ہے کہ جی اپنے بوجھ پہ گرنے لگا پاکستان. تو ابھی تک تو کوئی ہوش کریں ہم کہ ہم جا کدھر رہے ہیں. آپ کے پاس روڈ میپ بھی کسی کے پاس نہیں ہے. یہ چوروں کے پاس کیا روڈ میپ ہوگا؟ 30 سال سے تو چوری کر رہے ہیں. یہ جو دبئی باہر جانے انہوں نے, میں آپ کو لکھ کے دیتا ہوں کہ 90% میں سے ملک سے باہر بھاگ جائیں گے. میں الیکشن سے پہلے کہتا ہوں ان کو ECL کے اوپر ڈالو تاکہ ان کو یہاں رہنا پڑے, بعد میں ان کو سننا پڑے کہ انہوں نے جو کیا ہے. انہوں نے ان کے جو 1100 ارب روپے کے کرپشن کے کیس معاف کروائے ہیں انہوں نے. ایک طرف لوگ بھوکے مر رہے ہیں, یہاں فیکٹریاں بند ہو رہی ہیں, تاریخی مہنگائی ہے, 38% پہ مہنگائی ہے ملک کی تاریخی. جب ہمارے اگینسٹ شور مچا رہے تھے تب تو 12% مہنگائی تھی, آج 38% پہ ہے. تو ان سے کوئی سوال تو پوچھے گا تم نے کیا کیا ملک کا. اور یہ جب ان سے کوئی یہ پوچھے کہ 1100 ارب روپے کا غریب ملک کے ٹیکس کے کیسز معاف کروا دیے. یہ جو نیب جس کا 1 پوائنٹ ایجنڈا ہے کہ کسی طرح ہمارے مخالف یعنی عمران خان اور ان لوگوں ہمارے اوپر کرپشن کے کیسز کریں, اور جب تک میرے جو لوگ وہ یہ نہیں کہہ دیتے کہ جناب ہم آج PTI چھوڑ رہے ہیں. اچھا PTI چھوڑ دیں, سارے گناہ معاف, آپ کے دہشت گردی کے کیسز بھی معاف, سب کچھ معاف. صرف آپ نے کہہ رہے ہیں کہ ہم تحریک انصاف چھوڑ رہے ہیں. اور یہ ساری ملک کے اندر جمہوریت ختم کی جا رہی ہے صرف اس لیے کہ یہ جو سیٹ اپ ہے یہ بچ جائے اور عمران خان اور PTI باہر رہ جائے. میرا آخر میں صرف یہ اپنی قوم سے کہوں گا کہ دیکھیں قوموں کی زندگی میں اونچ نیچ تو آتی ہے, لیکن جس طرح اللہ کہتا ہے کہ میں قومیں تباہ کر دیتا ہوں جو میرے حکم پہ نہیں چلتی. آپ کے اوپر اللہ نے ذمہ داری ڈال دی ہے. آپ نے اگر یہ چپ کر کے ظلم سہتے رہے, آپ انصاف کے لیے نہ کھڑے ہوئے, جو لوگ صحافیوں میں سے, جو لوگ عوام میں سے صاحب حیثیت سے جو دیکھ رہے ہیں کہ یہ ہو رہا ہے لیکن جو چپ کر کے یہ ظلم دیکھتے جا رہے ہیں, یاد رکھیں کہ یا تو پھر آپ نے پلان بنایا ہوا ملک چھوڑ کے باہر جانے کا, جو کہ نا امیدی میں اور یہ حالات دیکھ کے 9 لاکھ لوگ ملک پروفیشنل ملک چھوڑ کے چلے گئے. وہ جو سب سے قیمتی لوگ ہوتے ہیں ملک کے لیے, جن کو ساری دنیا میں ویزا مل سکتا ہے, وہ تو ملک چھوڑ کے چلے گئے ہیں. اور جو بیچارے باقی رہ گئے ہیں, آپ ہر کشتی میں جب آپ ڈوبتے ہیں یہ سمندر میں, یہ جو الیگل امریکن جنہوں کہتے ہیں, یہ جو ویزے کے بغیر لوگ جاتے ہیں, تو اس میں پاکستانی ہوتے ہیں. جس طرح یہ جو گریس کے جو سمندر میں یہ جو حادثہ ہوا ہے, 300 پاکستانی بیچارے وہاں ڈوب گئے. اور وہ پاکستانی جنہوں نے اپنا سب کچھ بیچ بوجھ کے قرضے لے کے گئے تھے کہ جی ہم ان ملکوں میں جائیں گے جہاں انصاف ہے, جہاں خوشحالی ہے, کیونکہ ہمارے ملک میں تو نہیں ہے. تو اس لیے سب کو میں یہ آج کہہ رہا ہوں, ہمارے اوپر سب پہ ذمہ داری ہے. اللہ نے ظلم کے خلاف جد و جہد کو جہاد کا ہے. یہ اللہ کے لیے ہم لڑ رہے ہیں, یہ اپنے لیے نہیں لڑ رہا ہے, میں اپنے لیے نہیں کر رہا, یہ میں اپنے ملک کے لیے کر رہا ہوں, اپنے اللہ کا حکم کے مطابق کر رہا ہوں. اور آپ سب کو بھی میں آخر میں یہ کہتا ہوں کہ یہ وقت ہے کہ آپ نے اپنے ملک کو بچانے کے لیے سب نے جد و جہد کے لیے تیاری کرنی ہے.